ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। राष्ट्रपिता महात्मा गांधी के 150वां जयंती के मौका म छत्तीसगढ़ विधानसभा के विशेष सत्र बुलाए जाही। 2 दिन तक चलइया ए सत्र ह 2 अउ 3 अक्टूबर के होही। संसदीय कार्य मंत्री रविंद्र चौबे ह मीडिया ले गोठबात करत बतइन कि विशेष सत्र के दौरान महात्मा गांधी के विचार के संगे संग उंखर डहार ले करे गे कामकाज ऊपर गोठबात होही। प्रदेश म पहिली घांव सामुदायिक वन संसाधन अधिकार बर नगरी विकासखंड के जबर्रा ग्राम पंचायत ल मान्य करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली धमतरी जिला के दुगली म राखे गे ग्राम सुराज अउ वनाधिकार मड़ई म जबर्रा ग्राम सभा ल वनाधिकार पत्र दीन। ए मौका म मुख्यमंत्री ह जिला म 26 ठिन लघु वनोपज केंद्र खोले अउ कुकरेल के संग भखारा ल तहसील के दर्जा दे के घोषणा करिन। ओमन धमतरी के श्यामतराई के संगे संग प्रदेश के जम्मो जिला मन म पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के सुरता म राजीव गांधी स्मृति औद्योगिक केंद्र बनाए के घोषणा करिन। उहें, गांव के युवा मन म सामाजिक, सांस्कृतिक अउ खेलकूद ल आगू लाए बर राज्य के 20,000 गांव मन म राजीव गांधी युवा मितान क्लब बनाए जाही। देश के संगे संग प्रदेश म घलो सातवां आर्थिक गणना के काम ए बेरा शुरू हो गे हे। ए काम ल करे बर जिला कलेक्टर के अध्यक्षता म समिति बनाए गे हे, जउन ह जिला स्तर म सर्वेक्षण काम के देखरेख करही। केंद्रीय स्तर म ए सर्वेक्षण के काम राष्ट्रीय सांख्यिकी कार्यक्रम अउ क्रियान्वयन मंत्रालय डहार ले करे जाही। जानबा के मुताबिक, आर्थिक गणना के ए काम कॉमन सर्विस सेंटर कोति ले राखे गे प्रगणक मन डहार ले पाछू 16 अगस्त ले करे जात हे। प्रदेश के आने-आने जगह ले आए लोगन मन ह आज मुख्यमंत्री के घर म जन चौपाल के दौरान मुख्यमंत्री ले मिलिन अउ अपन समस्या बतइन। ए दौरान मुख्यमंत्री ह लोगन मन के समस्या ल जल्दी निपटारा करे के निर्देश अधिकारी मन ल दीन। जन चौपाल के दौरान मुख्यमंत्री ह रायपुर के मिनी गोल्फ खिलाड़ी रंजिता खलखो ल अंतर्राष्ट्रीय चैंपियनशिप म भाग ले बर 1 लाख रुपया के स्वेच्छा अनुदान राशि दे के घोषणा करिन। रंजिता के चयन चीन के जंजुग म अक्टूबर महीना म होवइया mini golf world cup championship बर होय हे। कोरिया जिला के केल्हारी थाना क्षेत्र म आज होय एक ठिन सड़क दुर्घटना म 44 झिन लोगन घायल हो गे, जेमा ले पांच झिन की हालत गंभीर बताए जात हे। घायल मन के इलाज मनेन्द्रगढ़, बैकुंठपुर अउ केल्हारी के उप स्वास्थ्य केंद्र म चलत हे। जानबा के मुताबिक, ये घटना आज बिहनिया केल्हारी के तीर पिकअप गाड़ी अउ एक ठिन आने गाड़ी के बीच टक्कर ले होइस। खबर के मुताबिक, पिकअप गाड़ी म मध्य प्रदेश के छतई गांव के करीबन 35 झिन लोगन मन बइठे रिहीन। छत्तीसगढ़ पुलिस ह कर्मचारी चयन आयोग, एसएससी, के नांव म फर्जी नियुक्ति पत्र के माध्यम ले बेरोजगार युवा मन ल करोड़ों रुपया के ठगी करइया आरोपी ल नई दिल्ली ले गिरफ्तार करे हे। जानबा के मुताबिक, आरोपी ह छत्तीसगढ़, तमिलनाडु, उत्तर प्रदेश अउ हरियाणा के संगे संग आठ राज्य म बेरोजगार युवा मन ले करोड़ों रुपया के ठगी करे हे। आरोपी के तीर ले 15 ठिन बैंक खाता के संगे संग आने कागजात बरामद करे गे हे। लोग लइका मन के लंबा उमर के कामना ले जुड़े हलषष्ठी माने कमरछठ के परब आज प्रदेश भर म मनाए जात हे। ए मौका म लइका मन के मां ह उपास राख के माटी के छोटकुन कुंड माने सगरी बना के तीर तखार के माईलोगिन मन संग एके संघरा बइठ के पूजा पाठ करथें। अइसे मानता हे कि आज के ए परब म उपास रहइया मन ह नांगर ले जोते खेत के अनाज अउ साग भाजी ल नइ खाय। छोटे मोटे बाड़ी म उपजाए गे भाजी ल आज पसहर भात के संग भैंस के दूध दही मन के मिला के खाथे। ए परब के मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उपास रहइया माता मन ल शुभकामना दे हवय। ए बेरा नारायणपुर म 19वां राज्य स्तरीय शालेय खेल प्रतियोगिता चलत हे। प्रतियोगिता के पहिली दिन काली कोंडागांव, कांकेर अउ सरगुजा के खिलाड़ी मन ह खो-खो अउ फुटबॉल मैच जीतिन। उहें, बालिका वर्ग के वॉलीबॉल प्रतियोगिता म सरगुजा, जांजगीर, रायपुर अउ कोंडागांव के खिलाड़ी मन ह जीत के खुशी मनाइन। 4 दिन तक चलइया ए प्रतियोगिता ह 23 अगस्त के सिराही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के वरिष्ठ नेता बाबूलाल गौर के आज बिहनिया भोपाल म निधन होगे। आज स्वतंत्रता संग्राम सेनानी वामन राव लाखे के पुण्यतिथि हरय। मुख्यमंत्री ह ओमन ल सुरता करत अपन श्रद्धांजलि अर्पित करे हे। बिलासपुर जिला के तखतपुर थाना क्षेत्र म जमीन के कागजात के नांव म किसान ले रिश्वत लेवत पटवारी ल एंटी करप्शन ब्यूरो के टीम ह गिरफ्तार करे हे। जांजगीर चांपा जिला के खिसरो गांव म सांप के डसे ले एक झिन नान्हे लइका के मौत होगे अउ राजनांदगांव म स्कूली लइका मन ह पर्यावरण संरक्षण के संदेश ल लेके जागरूकता रैली निकालिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।